तो भाई लोग तारा लोग के बजट अगर बहुत ही कम बा 13-14 हज़ार रुपया ही बा और 13-14 हज़ार में तू लोग अच्छा गेमिंग फ़ोन लेवे चाहत रहो लोग, अच्छा कैमरा फ़ोन लेवे चाहत रहो लोग और वो ओप्पो के फ़ोन तो यकीन मानो लोग भाई लोग तू लोग बिल्कुल ही सही वीडियो पर आइल बा लोग। तारा लोग हम बहुत ही जाँच पड़ताल करके वो फ़ोन लिया बानी जौन बहुत ही हद तक अच्छा बा बहुत ही में कमी भी बा। दोनों बताएं आज से 7 महीना पहले लॉन्च भले ओप्पो K10 4G फ़ोन, ई 5G फ़ोन ना हो 4G हो, लेकिन एक जो स्पेसिफिकेशन बा काफ़ी हद तक अच्छा बात लोग ये भी पता होगा चाहिए कि ओप्पो के जो फ़ोन बा वो 20-25 हज़ार में भी अच्छा खासा ना होला, लेकिन ये 13-14 हज़ार में अच्छा खासा बहुत सारे में चीज़ लागला, बहुत सारे कमी भी लागला। तो देख लो भाई लोग सब आज के वीडियो में क्लियर कर बानी ई फोन के आ तू लोग ले सकल लोग नहीं हो भी ले सकल लोग। ये वीडियो देखला के बाद से तू लोग डिस्कस कर बोलो। तो चलो लो फटाक से वीडियो करते हैं हम शुरू। देखो लोग भाई लोग एमे लागल बा 6.59 इंच के एगो फुल HD प्लस IPS LCD डिस्प्ले जो उनकी 90 हर्ट्ज रिफ्रेश रेट के साथ आता है, साथ ही में 180 हर्ट्ज टच सैंपलिंग रेट में बा। देखो लोग भाई लोग मतलब एकरा ई दाम पर एमोलेड डिस्प्ले जरूर ही देवे चाहिए अगर 90 हर्ट्ज रिफ्रेश रेट डले बा, चाहे 120 रिफ्रेश रेट आ फुल HD प्लस IPS डिस्प्ले दी तो सही रही। 180 टच सैंपलिंग रेट डलबा जो कि कोनो खास भी ज़्यादा हम फायदेमंद ना कर। तो देखो लो भाई लोग डिस्प्ले के मामले में मतलब डिसेंट बा जो कि ना ही ज़्यादा हाई बा ना ही लो बा, मतलब डिस्प्ले के मामले में घटिया ही मानो लो, घटिया ही बा। देखो लोग भाई लोग एमे लागल बा क्वालकॉम के स्नैपड्रैगन 680 4G प्रोसेसर जो कि 6 nm पर बेस एगो प्रोसेसर बा। आ तू लोग एमे फ्री फायर मैक्स वगैरह BGMI वगैरह खेल सकेला लोग। हाँ फ्री फायर के मैक्स वगैरह थोड़ा नॉर्मल में ही खेल पेबो लोग, और चाहे BGMI चाहे कोनो भी गेम हो नॉर्मल में खेल पेबो लोग, कि हाई लेवल पर ना खेल पेबो लोग, बहुत ज़्यादा लेग वगैरह लागी करे। साथ ही में 30 FPS पर BGMI वगैरह सब कुछ खेल सकेला लोग। लेकिन भाई लोग देखो लोग ज़्यादा देर खेलबो लोग तो हिंगियाए लागेला। ओप्पो के फोन लोग के पता होगा चाहिए ओप्पो के फोन बिल्कुल भी गेमिंग के लिए ना बनल रहेला। तो गेमिंग के लिए तू लोग बिल्कुल ही मत ले लोग, तालों का पैसा बर्बाद होई। देखो लोग भाई लोग इनमें 5000 mAh के बैटरी के साथ ही 33 वाट के फास्ट चार्जर भी देखे के मिली। तो अगर तू लोग एक चार्ज करता रहो लोग तो तालों लोग चार्ज होके में 1 घंटा के करीब में लगी, 1 घंटा 20 मिनट 30 मिनट यह लगी, ज़्यादा कोनो ज़्यादा टाइम ना लगे। आ ओकरा बाद से 5000 mAh के बैटरी बाद जौन की तालों के दिन भर के बैटरी बैकअप नॉर्मल यूज पर दी आ गेमिंग पे तालों के 4 घंटा के आसपास में बैटरी बैकअप दी जौन की डिसेंट बा। बैटरी बैकअप सही आता भाई, कोनो ज़्यादा कम भी ना कम ज़्यादा अच्छा भी ना कम, मतलब डिसेंट मान के चलो लोग, सही ही बा बैटरी बैकअप भी। देखो लोग भाई लोग ओप्पो वीवो के फोन ली जा आ कैमरा ना देखी जा तो ऐसा हुए नहीं कर सकत। एक और बैक में लागल बा 3 गो कैमरा जो कि बिल्कुल ही चुतियापा कैमरा बा। फ्रंट में लागल बा एगो कैमरा, बैक वाला जो कैमरा बा उ बा 50 MP के मेन कैमरा, 2 MP के माइक्रो कैमरा, 2 MP के बुके इफेक्ट वाला कैमरा, फ्रंट में 16 MP के जो सोनी के सेंसर के साथ कैमरा लागल बा। देख लो भाई लोग जो फ्रंट के कैमरा बा काफ़ी हद तक अच्छा बा, लेकिन बैक वाला कैमरा बिल्कुल ही घटिया बा। 2 MP के तो पहले हटा डालो, माइक्रो बुके वाला जाना की जरूरत नहीं है। आ मेन कैमरा के भी फोटो काफ़ी हद तक घटिया आवता नाइट में, मतलब कि थोड़ा लो लाइट बा तो काफ़ी हद तक घटिया होता। तो कैमरा के क्वालिटी में भी घटिया बा, लेकिन ई दाम पे तो सही ही का है। आ ओप्पो के फ़ोन बा तो कैमरा थोड़ा अच्छे से कस्टमाइज रहेला ब्यूटी मोड में, तो वो एमनियो बात तू लोग समझिए सकते हो। फ्रंट के कैमरा काफ़ी हद तक अच्छा होता, सेल्फी वगैरह लेवे खातिर ले सकते लोग, फोन काफ़ी हद तक अच्छा बा सेल्फी खातिर। एमे लागल बा IP5 के रेटिंग जौन कि थोड़ा बहुत पानी के छिटाव वगैरह पड़ी तो सहली पानी में भीजे लोग तो बिल्कुल ही खराब हो जाए। साथ ही में तालो कि में 5 GB तक वर्चुअल रैम बढ़ावे के ऑप्शन दिला बा जौन कि बिल्कुल ही घटिया बात बा। ऐसे कोनो फायदा ना होला, वर्चुअल रैम बढ़ेला सी बात तालो के समझे के चाहिए। साथ ही में ताहा लोग के एमे मतलब कि लुक वगैरह के मामले में तो काफ़ी हद तक अच्छा बा। 191.6 ग्राम के बात वजन में भी ज़्यादा नहीं है। लुक वगैरह के मामले में काफ़ी हद तक अच्छा बा, और कैमरा के मॉड्यूल सब कुछ सही बा, मतलब अच्छा लगता है। लुक वगैरह के मामले में भाई बहुत ही अच्छा ही फ़ोन लागता देखे में। देखो लोग भाई लोग ये एगो 4G फोन होता लोग की बात पता होगी चाहिए। आ 4G फोन के तू लोग अभी ले सकता लोग बेझिझक। तो देखो लोग भाई लोग तालो की बात जरूर एगो बात और ही पता होगी चाहिए कि 5G आए में गाँव वाले में समय लागी, बहुत ज़्यादा समय लागी। तो गाँव वाले से बारह तो ले सकता बहुत सारे शहर में 5G आ गई बा, तो 5G के प्लान वाला महंगा हुई तो इहो तालो के बात समझे चाहिए। देखो लोग भाई लोग तनी हमने प्राइस के रिस्कॉर्ड कर ली जा, सिर्फ 2 वेरियंट में तालो के देखे मिली 6/128 8/128। तो देखो लोग भाई लोग ये बहुत ही अच्छा काम कर बा कि दिला बा 6/128 जो कि बहुत ही खुशी वाला बात बा। और भी फोन तालो के 400 देता चुतिया बनाता कब दावे फोन लॉन्च करेंगे। तो यही जा 6/128 के दाम बा 13,990 रुपया, और 8/128 के दाम बा 16,990 रुपया। उठावी टॉप मतलब बिना ऑफर के। आ देखो लो ये 8 GB रैम, मतलब 6 से लेकर 8 GB रैम, मतलब 2 GB रैम बढ़ेगा तो 3000 रुपया अधिक लगता, मतलब बिल्कुल चुतिया पंतिया बहुत ज़्यादा, मतलब कहा कहीं 200-300 रुपया अधिक ली तो मनती एगो बात, मतलब एगो का जो रुपया भाई, मतलब 2 GB रैम बढ़ जाइए स्टोरेज तो वही रहता ना, 256 थोड़े देता रे भाई। तो ये सब चुतियापा बात तो तालो के देख चाहिए। देख लो भाई जाना हिसाब से दाम बा ऑफर में तालो के मिल जाए 10 से 11 हज़ार के आसपास में, तो 10 से 11 हज़ार ले सही बा। लेकिन अगर तालो के मिलता 14 हज़ार में तो मत ले लो, एक से अच्छा
अच्छा फ़ोन का रिव्यू डलले बानी अपना चैनल पे, जाके देख लो भाई लोग। तार लोग के बहुत ज़्यादा पैसा बचाए वाला बा, एकरा से अच्छा फ़ोन के रिव्यू डलले बानी। तो देखो लोग भाई लोग, यही साथ हम वीडियो करे चाहते हैं समाप्त। मिले तार लोग से अगला वीडियो में, तब तक खातिर बाय बाय। जय हिंद, जय भारत, जय बिहार।